पहिनत हे। त कैसे आगे राम राम सीताराम। आय? ऊपर बनात गाओगे। आय? हाँ, ना, ना, दी। हम तो बुआ हा टमाटर के छोटे छोटे पीस काटत ना बुआ। काबर काटत हे? टमाटर हे ना, गाँव काम आथे। अपन वीडियो में देखेच होगा। ये संगवारी हो, देखो कैसे खड़े हो गए मोर भांचा हा। घर में खड़े कर तो आजा, आजा यहाँ। ये। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, सुबह सुबेरे के बेरा में गुड मॉर्निंग, सुप्रभात। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? संगवारी हो, सुबह के टाइम में मैं हा ब्लॉग को शुरुआत करत संगवारी हो। आज बहुत ज्यादा मस्त मॉर्निंग, बहुत अच्छा दिन है। और संगवारी हो, ये तरफ माँ बनात हे खाना अपन टाइम के हिसाब से, ये देख सकते हो। टाइम के हिसाब से खाना बन रहा है संगवारी हो, जय जोहार। और माँ बनात हे चूल्हा में, का सब्जी बनात हे माँ? अभी जस्ट गा सो के उठो संगवारी हो, मैं हा कहीं बहुत टाइम हो गया सो के उठे। अभी हम बनात हे मुरई और भांटा। भांटा मन कहाँ है? अभी संगवारी टमाटर वमाटर काट कुटा के रखे, मतलब देख माँ पूरा सामान ला नहीं का एक ठीक टब में रखथे, टोटल सामान ला। गैस पे भी बनाथे, अभी चूल्हा में ज्यादा बनाथे, लेकिन हमारे का छेना है, देख सकते हो, हाथ दे इधर साइड, अउ बहुत सारा है, वो साइड अउ है, आप मतलब वो भी दिखा दूँ मैं। तो संगवारी हो, चलो चलथन छत तरफ, का करत हे मोर बहन मन ह, मोर भांचा ले ऊपर ह लेगे गा, कुछ मिलथे। और देखो संगवारी हो, हमारे छोटे से बारी, और ये सामने है मुनगा के पेड़ रहन, ये दे फूल बहुत फूलथे गा। हाँ, वो छेना बोला तो ना, वो दे लास्ट में वही दे तरफ। हेलो डॉगी, हाय। ये देखा डॉगी, छोटे से डॉगी। और पूनम। संगवारी हो, ऐसे ही डेली ब्लॉग देखे बर हमारे चैनल ला सब्सक्राइब करके रखे करो अपन, हाँ। घर के रिलेटिव आथे वीडियो। अब ये तरफ ये जो अमारी के ना, ओकर बीजा ना में झरी सुखाए होके सुखाई तो ये दे, ये नीचे तरफ। सिम्बो। संगवारी हो, सिमो ओढ़ानी का कपड़ा हे करत का, कपड़ा सुखोवत हे। हाय। आप मन मोर भांचा से मिलाथों का, ओ तरफ हे हमन कुछ करत शायद। और ये तरफ हमन बनात हे मुरकू प्लस, मुरकू तो बनात का है ना, मुरकू तो बोलथे का? हाँ। अब एड़ा मुरकू का अभी बनाही तो दिखाऊँ मैं। अब ये तरफ नहीं का टमाटर ला छोटे छोटे पीस में काटत गा, काबर कि बताओ, जब महंगाई जब बढ़थे नहीं का, तो यही टमाटर है ना, गाँव काम आथे। अपन वीडियो में देखेच होगा। हाँ, टमाटर जब महंगा होथे, तेला मतलब भूकनी बना के नहीं डालथे का? और छोटे छोटे पीस हे, टमाटर भी सस्ता हे नहीं का, ओकर सेती। अब एड़ा कैसे बनाथे मुरकू ल दिखाहूँ मैं। हाँ, कैसे कैसे करे जाथे मुरकू ल बता तो। हैं? इसको बोलते सांचा, इतना छोटा सांचा हे दे। अब एला ऐसे डालही जैसे। एला अच्छा पकी ना ऊपर से। ये बनाही तब दिखात गा दे। ये गरम गरम निकलत हे। हाथ में हे, हाथ उसना जी ततना पर। वेद का जैसे बनाते थे। संगवारी हमर भांचा जात हे, ओकर से मिलाहूँ कि कहात रहों मैं। ये दे, ओए, बाय। जात हे नीचे तरफ ना। संगवारी, आप मन ला मैं मुरकू दिखा रहा अच्छे से कैसे बना रहे थे। अभी जब स्टार्टिंग करी तब दिखा दूँ। अभी ये दे कैसे टाइप करथे अंदर से, अभी एला डालथे इसे। ये का चीज के बनथे? हाँ, का पिसान के? चावल पिसान के? कनकी, कनकी? कनकी पिसान के का? अच्छा। ये पूरा चावल कनकी पिसान के बना हे ला। अब ये तरफ बनाही तो अच्छे से दिखात हे। ये दे। बनाए बहुत मेहनत हे, खाए बर अच्छा मजा आथे। अब एला कैसे बनाथे देवाली ला? टूटे टूटे। बिगड़। ये मन अच्छा बनत मस्त। ये मोटा नहीं हो जी? कुछ नहीं। खाए बर त? खाए बर त? कैसे? अच्छा लगथे, मजा आथे खाए में? हैं? का कहिथे? नहीं, कर्रस कर्रस लगथे। जय जोहार संगवारी हो, हमन आज छत में आहन घाम तापे बर। दे हमर दीदी ह मुरकू बनात हे। ये तोरे बनात हे ना? आओ मैं खाहूं। या। हजार नेकरे बनात हे? नहीं बनात। तोर बर नहीं बनात हे, निक्की बर बनात हे, निक्की तोर बनात ना? निक्की तोर बनात ना? नहीं ना, मोर बर। नहीं बनात गा, हो गे। हैं? हाँ, ना, ना, दी। कौन से क्लास में रहते? सातवीं। सातवीं क्लास में। कहाँ पढ़ते? कांचरी। कांचरी में। अउ तोर पापा मन कहाँ रहिथे? सूरत। सूरत में। अउ हमर वीडियो देखथे तोर पापा ह? हाँ। हैं? बतात रहिस हे देखे। देखे न करके। अब आज ते वो आगे सब देखही तोला फिर, है ना? मोला नहीं, तोला देखे न किसान, मोला देखही। अबे जाना तोला देखही गा। अउ तोर पापा बर कुछ बोलना चाहत हस? मोर वीडियो ल बिकट देखहू कि? हाँ। देख, मुरकू काम हो गया, अब ऊती चलथन टमाटर खोइला तरफ। हाँ, टमाटर खोइला छोटे छोटे काटत हे दे। हमर बुआ हा टमाटर के छोटे छोटे पीस काटत ना बुआ। काबर काटत हे? अहे, जब टमाटर महंगा होथे ना, त बुआ मन इला खाथे। अहे, मतलब, खोइला करथे तहां बुकनी बना के, हाँ, यही बिकट चलथे ना तहां। संगवारी, एक टप टमाटर हे, वेड़ान छोटे छोटे दे सुखोत हे। ऊपर पानी वाला छींचत का? अरे रसा हे का, है ना? महंगाई में टमाटर खोइला ल खाथे। हाँ। बुआ, ते कुछ बोलना चाहत हस? वो सिर्फ खेत जा सकथे अउ कुछ नहीं बोल सके हा। खेत जाथों मैं, धान वान कटाई उटाई करथों दादा, निराई कोड़ाई। हाँ होगा। 200 रुपये रोजी हे संगवारी, अतना कन तो हमर पेमेंट नहीं हे। 200 रोजी अभी हवे भाई, तान बाद में तो 150 हो जाथे। त 150 हो जाता है। दिन भर घाम में कमाबे, अउ 150 कम पाबे। त अउ टमाटर ला खाबे। अउ टमाटर के खोइला ला खाबे। हाँ। कौन सा टमाटर के कहावत हे, बता तो, बता तो। कौन सा वाला कहावत? टमाटर के जो जो। बने हे दुर्गा तोला बोले ना। नहीं, वो खाना खात गा, खाना खान दे वाला। हाँ, हाँ, उसने बोलथे। चल निक्की, बाय, जात हन ना, बाय, जात हन ना, बाय, बाय। एती मोर भांचा देख, माँ के गोदी में बैठ गे हे अउ का गिनत हे? चूड़ा। चूड़ा पहिनत हे? राम राम, सीताराम। ऊपर सफेद त ऊपर अउ ओ तरफ बनात हे भांटा अउ मुरई के सब्जी। तो देख सकथे, बचपन से देखत हे बच्चा ला। हाँ, जब नानुक रिहिस, अभी रेमटा हो गे गा। 2 दिन के रिहिस तब से देखत हो। 2 दिन के रिहिस तब से एकर वीडियो आत हे गा। 10 महीना हो गया। अभी 10 महीना कंप्लीट हो गे। अउ नक्कू आत ओकर, नक्कू, नक्कू पोस। अभी थोड़ा सर्दी खांसी के शिकायत चलत गा ओकर वजह से। माँ, माँ, माँ बोलथे। हाय बोल दे। हाय संगवारी हो, संगवारी हो, जल्दी जल्दी सब्सक्राइबर करो, 10,000 कंप्लीट करना है। जय जोहार। 10,000 सब्सक्राइबर जल्दी जल्दी छोड़ देना, वो खुद बजाथे। ऐसे कि कहा शिवांश? चलो, अब कैसे नाचब शिवांश? हाँ, ले तो, ले तो, ले तो। डिगा नाच है। डिग डिगा डिग डिगा, ओ, डिगा डिगा डिगा। ले, एक आध बने नाच, ऐसे चुमुक चुमुक। डिग डिगा डिग डिगा। ले, तोर मन से नाच ना तो, ऐसे, ले। नहीं नाचस? नहीं नाचों कहाथे। डांस करथे लेकिन वहाँ। धर तो भाम। आई बात। ये संगवारी हो, देखो कैसे खड़े हो गए मोर भांचा हा। घर में खड़े कर तो आजा, आजा ही मत। ये, ये, ये। ए, खड़े हो गए, खड़े हो गए। हाय भांचा। हाय भांचा। भाभी डांस करो, डांस करो ना, डांस करते ना। एक बार बस वाला ही कर। हाँ, हाँ। चल, एक बार ही करना होता खुद। अपन मन से ही निकलथे। संगवारी हो, मोर भांचा देख ले, कृष्ण कन्हैया लाल असन रेंगथे टुबुक टुबुक करके। मड़ियात गा। हे, हे। तो संगवारी हो, एती माँ बनाथे सब्जी, सब्जी भी कंप्लीट होने वाला है और मैं जाथों कचरा फेंके बर। जब तक के लिए बाय बाय भांचा, मिलथन संगवारी हो।